संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी ये दोपहर के बेरा लगभग 1 बज गे हवय अउ आज के वीडियो ला मैं हा अभी शुरू करत हौं, काबर कि भुला गे रहे हौं वीडियो बनाना हे कहिके ना। त संगवारी हो, आप मन कहत रहे हो बहुत झन मन कि दीदी तुहर नवा घर ला दिखा कहिके, त आवो मैं हा अपन नवा घर ला वैसे दिखा डरे हौं। ए वाला घर ला त आप मन देख डरे हो ना, जो नया वाला बने रहिस हो, अउ अभी जो अउ नया बनत हे, वो इहिच में अटैच होके बनत, काबर कि एती सिर्फ रूम रूम बस रहिस हवे, किचन विचन नहीं बने रहिस, रसोई तो एती बनत हे संगवारी हो। अउ हाँ, सीढ़ी जो हे ओती एक बने हे ना वो सीढ़ी, लेकिन वो बहुत ज्यादा ऐसे ठाढ़ हो गे, जेकर से हमन हा चघे बर बहुत परेशानी जाथे, मतलब बहुत ओमे जगह कम हो गे रहिस, अउ प्लस रास्ता में भी हो गे रहिस सीढ़ी हा, त ओ सीढ़ी हावे। लेकिन एक ठन अउ एती सीढ़ी निकालेन संगवारी हो एदे, त ये सीढ़ी हा एक नंबर बने हे। पहिली ले इसने दिमाग लगातिस अउ जगह रहतिस ना, त इसने बनाए रहतेन, लेकिन पहिली एती कच्ची घर रहिस हे, तेकर सेती ये नहीं बने रहिस हे। त चलो, मैं हा दिखावत हौं, नाना मन से मिलात हौं संगवारी हो, जेन मन ए ममा, देख, जय जोहार गा। लगातार 3 दिन हो गे ना गा, 3 दिन हो गे काम करत। अउ ये देखो नाना, ए दे, जय जोहार गा। जय जोहार। बेचारा मन एकदम लगे रथे, मैं एको दिन वीडियो च नहीं बनात हौं एकर मन सा। अउ बबा ल देखो, खा पी के मस्त सुग्घर तैयार होके एकदम नींद भांजत संगवारी हो। त आई हाव बबा ला, ए बबा ला, ए बबा ला, हाँ? वो भड़कथे। का से? देख बबा एकदम नहा वहा बैठे हे। ते का साग खास बबा? भात ले बाबा, हम नहीं दे दे। हैं? नहीं भाई, भात दे। का कथे? एको साल नहीं झेली नहीं, नहीं। 11 बजे पहला भात खाइस या। हाँ? संगवारी हो, मैं नहाय ल गे हों ना, त 11 बजे असन पहला भात खाइस, अभी दूसरइया के बेरा हो गे दे। ते का साग खास बबा? देख। मानी भाजी, दाल। अब देखो। गो। दिमाग थोड़ा से हो गे संगवारी हो, भड़क जथे, का करबे। अब देखो, कंटिन्यू हमर नाना मन बनावत, ततना पान बन गे संगवारी हो हमर घर ह। अउ मैं दिखात हूँ, चलो कैसे ढंग के बनही तेला दिखात हूँ। ओ मोबाइल ला देख। हाँ, एती चाउर नहीं मारत। ए देखो, ए जो नया घर हे ना, इहीच में अटैच होके ए मेर ले सीढ़िया। अब ये जगह खाली रही संगवारी हो, गाड़ी घोड़ा रखे बर। अउ ए रही किचन, यानी रसोई संगवारी हो। किचन नहीं कहन, किचन में ओला कथे जिहाँ किचकिच किचकिच होथे। ए बर्तन मांजे बर थोड़ा जगह छोड़े हे एती। अउ एकदम छोटे से कर देवता रूम बनही। पूरा बनही त समझ आही संगवारी हो। ए दे, ए छोटे से एकदम नानेचन बनही देवता रूम। ए दे, जिहाँ मस्त सुंदर मंदिर असन। दे, मोर गला बैठत संगवारी हो, काबर कि आज मैं दोपहर को नहीं सोहंव। संगवारी हो, कल हमर मन के मानस यात्रा रहिस हे छट्ठी वाला, नहीं छट्ठी नहीं, बर्थडे वाला, कहाँ रहिस हे? फुड़हर म। अउ आज, अउ हाँ, भाभी ला ना अभी खरसी बिने के चस्का लगे, त खरसी बिन के आके 1 बजे भात खात संगवारी हो। त गुनगुन नोनी हा सुत गे हे, आप मन गुनगुन नोनी ल पूछो त गुनगुन नोनी सुत गे हे, अउ नहू भैया हा आंगनबाड़ी गे हे। त हाँ संगवारी हो, मैं का कहत रहे हों, कल हमर फुड़हर में रामायण रहिस हे, वहाँ से हमन हा वही 12, 12:30 बजे आन, तो मैं सोए ही नहीं हूँ, कपड़ा सिलत हों संगवारी हो, ये भी टेंशन हे। अउ हाँ संगवारी हो, मैं कहत रहे हों ना, रैक बनाबो करके, तो रैक तो नहीं बना पाहन, अभी ओती बहुत ज्यादा काम चलत, तो नहीं बना पाहन ना, तो एक वाला जो लोहा के जो रैक रथे ना, ओला खरीदे हवन, ओमे पूरा कपड़ा मन भरा गे संगवारी हो। अउ ए ना 2-4 दिन इसने रही, तहन मोर सेती पूरा फिर फैल जही कपड़ा मन, काबर कि मोर कर समय ही नहीं रहे, गिरिया के ना फेंक वेंक के भाग जथों। अउ संगवारी हो, देखो, दो तीन ठो ब्लाउज हे, वैसे नहीं सिलतेंव ना तभो बनतिस, लेकिन का करबे, शौक हे कपड़ा सिले के, है ना। अगर सिले हव, अगर मैं ओकर से दूर भागते जाहूँ, मोर टाइम नहीं है, टाइम नहीं है कि मैं हा अगर टाइम नहीं निकालहूँ अउ नहीं सिलहूँ ना, त धीरे धीरे जो है वो मोर सिलाई छूट जही। तो एकर कारण मैं रिस्क लेके, कोई कथे ना कि सिलबे का कहिके, त मैं हव कहिके मांगथों संगवारी हो कपड़ा मन ला, थोड़ा बहुत सिलथों, एकदम ज्यादा तो नहीं, थोड़ा बहुत सिल लेथों। देखो, प्रिंस कट वाला सिलत हों संगवारी हो, पड़ोसिन भौजी वाला, पड़ोसिन भौजी के हरे, जेन हा बेरला से आहे, ओकर हरे हा। तो एला मैं रिस्क लेके मांगे हूँ कि मैं अभी जो 8 तारीख के होने वाला है महाशिवरात्रि, तो महाशिवरात्रि तक ले दे करके तीन चार ठन ब्लाउज सिलना है मोला। भाभी के, माँ के ला खैर सिले हवों, भाभी के भी दो ठन सिले हूँ, एक ठन सिलहूँ। अउ ये पड़ोसिन भौजी के हरे जेन ला दो ठन सिलहूँ, तो मैं रिस्क ले हवों, कइसनो करके समय निकालहूँ करके। अगर नहीं सिल सकों कि अगर मैं ओकर से दूर भागते जाहूँ ना, तो वो जो सिलाई मैं सीखे हूँ, थोड़ा बहुत आथे, वो भी मोर से भाग जही दूर। तो ओकर कारण मैं रिस्क लेके मांगथों अउ सिलथों। तो ये है कारण कपड़ा सिलाई के। अउ संगवारी हो, तो बने रहो। हाँ, आज के हमर रामायण ला पूछहू, त आज के हमर रामायण जो है वो कहाँ है, झलमला बालोद, ओकर पास कोई गांव हवे, तो आप मन ला बताहूँ, पता चलही आगे के वीडियो में। तो बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में। इधर आ मैया, ए दे, इधर ही। उठ गे संगवारी हो, ये दे उतलइन हा। इधर आ मैया, आ, आजा। राधे राधे। ए मम्मी, इधर आ। हाँ, आना। आ इधर आ। ए देख तो, ए दे, पेन दे थो, पेन। मैया, ओ मोरी मैया, ए दे। पेन, ए पेन। आजा। आ, आजा, आजा, आजा। संगवारी हो, हमन अभी निकल गे हवन मानस यात्रा में। अउ मानस यात्रा में निकलेन तो पाटन में रुके रहे हन। उहाँ लीस हाबे भैया मन ह ये चना बूट ला, जेला खावत खावत जात हन। अउ संग म गुपचुप खाए बर भी उतरे रहेन, तेला तो नइ दिखा पाए हवं। तनी दू तीन घाव नहाए होइस कथे। अतना बड़ निकलना मायने रखथे लेकिन। हाँ, देख ना गड्ढा में का नीचे में देख। हाँ। समझ आ जाथे जमीन से। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हवन कमरौद में, जिहां है एकदम मस्त वाला मंदिर हनुमान जी के, जेन ह जमीन से फोड़ के निकले हवे, जमीन से निकले हवे, एकदम मस्त है संगवारी हो मंदिर ह। देखो, का हो गया भैया? देखो। फिर भी जगह है इनका रहते मस्त। हाय? बीच करा। हाँ, उतरा थन भैया, सीढ़िया लेकर रुक जा, सीढ़िया है बे, चंद्रा उतार। एकदम मस्त संगवारी हो, कई शांति। ए हा, एहम ज्यादा अच्छा से रात होई भैया, एकदम। चला, एती आ जा, पहले खड़े हो। आ जाओ, एती आ जल्दी। हनुमान जयंती वाला समय। जय संगवारी हो, देखो कमरौद के मंदिर, काली माता बहुत भव्य है देखे में ही एकदम। एमे आप मन बहुत अकन गाना वाना में देखे होहू। वाव, शायद अंदर नहीं जाए अज्जू। संगवारी हो, अभी हमन ह आगे हवन झलमला पास, एक ठन सिवनी नामक गांव हे, उहां जिहां निषाद परिवार में होवत हे बर्थडे वाला कार्यक्रम। आज के ह छट्ठी नोहे संगवारी हो, केवल बर्थडे हरे। तो चलो आप मन आगे वीडियो के आनंद लेवव। ई सभा दरबार बीच हमर निषाद जी के घर अंगना म हमर बिटिया रानी के पावन जन्म उत्सव मनाए खातिर बर जते भी उपस्थित हो, आप हम सब मिलकर के भगवान के पावन मंगल आरती संपन्न करे में सहयोग प्रदान करे हो। अउ सबो ले निवेदन चाहबो कि सबो अपन अपन जगह में कुछ देर के लिए खड़ा होकर के भगवान के पावन मंगल आरती में सम्मिलित होए के प्रयास करे हो। काबर आज जौन पावन पुनीत अवसर के लिए जिंदगी में पुनः मिलही कि नहीं मिलही, दोबारा काला निकल अंडा से बाहर। त कांठी तो का? कांठी? हाँ, निकाल दे भैया, निकाल दे। साइड ढक के हो। हाँ, साइड हो गई। संगवारी हो, एक कलाकार हा अपन कला ला तभे दिखा पाथे, जब ओकर पास माइक साउंड सिस्टम सही रथे। तो आज के साउंड सिस्टम मन बिल्कुल भी समझ नहीं आवत हे, तभो ले हमन अपन कर्तव्य निभावत हन संगवारी हो। आखिर आन त गायच ल तो लगही, पूरा कम हो गे रहिस साउंड सिस्टम, बिल्कुल भी समझ नहीं आत रहिस हे, फिर भी से हमन ह गाना गावत हन। खवा खाबे, खवा, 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 इधर। अभी हो गे रामायण आखिरी, मतलब आज के हमन जिहाँ आए रहन के। और देखो ये नोनी के रहिसे बर्थडे, ये दे। अभी नोनी हा अभी सोने वाली है, नींद में। का नाम है? उपासना। उपासना ना? उपासना। देखो, मस्त होइसे, लेकिन थोड़ा से साउंड, बस थोड़ा से ही संगवारी हो। समझ नहीं, वो पूरा खत्म नहीं संगवारी हो, ले दे करके गा। ये देखो, मस्त सजा है संगवारी हो, एक नंबर, लेकिन साउंड के सेती मजा नहीं। Happy birthday. सीधा बोल ठंडी। ले न, मोला खवा ना, चल, मोला खवा ना, मोला। बोलो, साउंड वाला के सेती हरे। सीधा बोल देता। संगवारी हो, मस्त है केक। मैं बनाऊँ वाला। चल, हैप्पी बर्थडे। Happy birthday. ई मन बर्थडे मनाओ। महेश। हाँ, अरुण भी ऐलान कर दो, बोल, ऐसे बैठ। आज के खाना संगवारी हो। एकदम थोड़ा से, एकदम वो थोड़ा से, बस। कहा रे? कढ़ी नहीं मत। का है? का के? सब मानस पुत्र मन बैठे संगवारी हो, ये दे। इतना मन ला मार मार के हूँ मैं। लेकिन खट्टा मोर सबसे फेवरेट है। हम नहीं मारन बाबा, हम तो थोड़ा सा दे दीदी, एक कन चीखे वाला।